ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ ਜੀ। मैं गुरमीत सिद्धू VisaLink इमीग्रेशन के सरी वाले ऑफिस तो अज फिर एक तुहाडे लई नवीं जानकारी लैके हाज़र होए हाँ। एक्चुअली ये जानकारी नवीं नहीं है, पर मैनूं थोड़ी अपडेट करनी चाहना है कि जिवें कि पिछले समय दौरान सारिਆਂ ਨੂੰ पता ही होगा कि कुछ इंडस्ट्रीज़ ਜਿਹੜੀਆਂ ਹੈਗੀਆਂ ਸੀਗੀਆਂ कोविड के समय दौरान उन्होंने कैनेडा ਦੇ ਵਿੱਚ ਕੈਨੇਡੀਅਨਸ ਦੇ ਲਈ बहुत वर्क किया है, जिन्हां ਦੇ ਵਿੱਚੋਂ एक ट्रकिंग कंपनी मैं ਤੁਹਾਨੂੰ कह सकदा कि पहले नंबर के उपर उन्होंने काम किया है। सो जिन्ना भी ट्रांसपोर्टेशन का काम सीगा वो बंद नहीं होया। लोगों लई फूड मीट जां होर भी जिन्ने भी ट्रांसपोर्टेशन के जरिए समान आउंदा सी वो बंद नहीं होया, वो आउंदा ही रहा। सो इसलिए ट्रकिंग कंपनीज़ का काम बहुत बिजी हो चुका है कैनेडा दे विच, ते ट्रकिंग कंपनीज़ नूं नवें ट्रक ड्राइवर्स की भी बहुत लोड़ पै रही है। ट्रकिंग दे विच पहलां ही बहुत ज़्यादा शॉर्टेज है, क्योंकि जोड़े पुराने ड्राइवर्स ट्रकिंग दे विच काम करते सीगे, ओल्ड ड्राइवर सीगे, वो रिटायर हो रहे हैं। डे बाय डे जिहड़ी वो रिटायरमेंट दे विच वाधा हो रहा है, तो नवें ड्राइवर जिहड़े हैगे आ उन्ने मार्केट दे विच नहीं आ रहे जिन्ने ट्रक ड्राइवर्स की लोड़ हैगी है। सो इस वीडियो राहीं मैं तुहानूं दसना चाहना कि जेकर तुहाडे कोले ट्रकिंग दे विच घट्टो घट्ट 2 साल का तजर्बा है, 5 बैंड तुसीं एल्ट्स चों लै सकदे हो, तो तुसीं 12 पास कीतियां होईयां, तां तुसीं बड़ी आसानी नाल कनेडा दे विच ट्रक ड्राइवर दे वर्क परमिट ते आ सकदे हो। कनेडा दीयां बहुत सारियां वड्डियां कंपनियां जो कि साडी कंपनी नाल संपर्क विच ने, ओह बहुत सारे ट्रक ड्राइवर जिहड़े हैगे वो लभ रहीआं हैं। पर ट्रक ड्राइवर दे कोल एक्सपीरियंस होना बहुत जरूरी है। 2 साल का जेकर तुहाडे कोल एक्सपीरियंस है ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਆਇਲਸ कर चुके हो, 5 बैंड घट्टो घट्ट ਤੁਹਾਡੇ ਕੋਲੇ ਹੈਗੇ ਆ ਤੇ 12 ਪਾਸ ਕੀਤੀਆਂ ਹੋਈਆਂ। ज़्यादातर मैं कहूँगा कि इस समय ਜਿਹੜੇ ਲੋਕ ਜਾਂ ਜਿਹੜੇ ਮੇਰੇ ट्रक ड्राइवर ਵੀਰ दुबई ਜਾਂ UAE ਦੇ ਕਿਸੇ ਹਿੱਸੇ ਵਿੱਚ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਹੈ, ਨਿਊਜ਼ੀਲੈਂਡ ਆਸਟ੍ਰੇਲੀਆ 'ਚ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਹੈ, ਮਲੇਸ਼ੀਆ ਜਾਂ ਸਿੰਗਾਪੁਰ ਜਾਂ ਹਾਂਗਕਾਂਗ 'ਚ ਕੰਮ ਕਰ ਰਹੇ ਹੈ, ਉਹਨਾਂ ਲਈ ਵੀਜ਼ਾ ਲੈਣਾ ਬੜਾ ਆਸਾਨ ਹੋ ਜਾਂਦਾ ਹੈ, ਕਿਉਂਕਿ ट्रकिंग ਦਾ ਸਿਸਟਮ ਇੱਕ ਤਰ੍ਹਾਂ ਨਾਲ ਕੈਨੇਡਾ ਦੇ ਵਾਂਗੂ ਸੇਮ ਹੀ ਉੱਥੇ ਹੈਗਾ ਹੈ। सो जेकर तुसीं इन्हां कंट्रीज़ दे विच ट्रक चला चुके हो, तुहाडे कोले सफिशिएंट एक्सपीरियंस हैगा जिहड़ा कि मैं पहलां बोल चुकिया, अते तुहाडे कोले आयल्स हैगा है, 5 बैंड घट्टो घट्ट होने चाहिए। सानूं बहुत सारियां कॉल्स इवें दीयां आउंदियां जिहड़े कहणगे कि जी मैं इंग्लिश का टैसट नहीं पास कर सकदा, आयल्स नहीं मेरे कोले हैगा। ਉਹ ਵੀਰ ਕਿਰਪਾ ਕਰਕੇ ਆਇਲਸ ਕਰ ਲੈਣ, ਕਿਉਂਕਿ ਆਇਲਸ ਤੋਂ ਬਿਨਾਂ ਵਰਕ ਪਰਮਿਟ ਲੱਗ ਹੀ ਨਹੀਂ ਸਕਦਾ। ਇਹ ਇੱਕ ਮੈਂਡੇਟਰੀ ਰਿਕੁਆਇਰਮੈਂਟ ਹੈਗੀ ਆ, ਜਿਹਦੇ ਨਾਲ ਕਿ ਪ੍ਰੂਵ ਕੀਤਾ ਜਾਂਦਾ ਹੈ कि ਜਿਹੜਾ ਐਪਲੀਕੈਂਟ ਹੈਗਾ ਉਹ ਕੈਨੇਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਇੰਗਲਿਸ਼ ਬੋਲ ਸਕਦਾ ਹੈ। ਉਹ ਡਾਕੂਮੈਂਟ ਹੋਣਾ ਫਾਈਲ ਦੇ ਵਿੱਚ ਬਹੁਤ ਜ਼ਰੂਰੀ ਹੈ। ਸੋ ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਆਇਲਸ ਕਰ ਚੁੱਕੇ ਹੋ, 12 ਪਾਸ ਤੁਹਾਡੀਆਂ ਕੀਤੀਆਂ ਹੋਈਆਂ, ਤਾਂ ਤੁਸੀਂ ਕੈਨੇਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਐਜ਼ ਅ ਟਰੱਕ ਡਰਾਈਵਰ ਆ ਸਕਦੇ ਹੋ। ਸੋ ਜਿਹੜੇ ਦੁਬਈ ਦੇ ਵਿੱਚ ਮੇਰੇ ਦੋਸਤ ਵੀਰ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ ਜਾਂ ਸਿੰਗਾਪੁਰ ਮਲੇਸ਼ੀਆ 'ਚ ਕੰਮ ਕਰਦੇ ਆ, ਉਹਨਾਂ ਲਈ ਆਪਸ਼ਨ ਹੁੰਦੀ ਹੈ ਕਿ ਉਹ ਐਪਲੀਕੇਸ਼ਨ ਇੰਡੀਆ ਦੇ ਵਿੱਚ ਜਾਂ ਦੁਬਈ 'ਚ ਲਾ ਸਕਦੇ ਆ। ਦੁਬਈ ਦੇ ਵਿੱਚ ਇਸ ਟਾਈਮ 'ਤੇ ਪ੍ਰੋਸੈਸਿੰਗ ਟਾਈਮ 52 ਵੀਕਸ ਦਾ ਹੋ ਚੁੱਕਾ, ਜੋ ਕਿ ਬਹੁਤ ਜ਼ਿਆਦਾ ਹੈ। ਸੋ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਸਲਾਹ ਦਊਂਗਾ ਕਿ ਜੇਕਰ ਤੁਸੀਂ ਐਪਲੀਕੇਸ਼ਨ ਲਾਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਤਾਂ ਹਮੇਸ਼ਾ ਇੰਡੀਅਨ ਕੌਂਸਲੇਟ ਨੂੰ ਪਹਿਲ ਦਿਆ ਕਰੋ, ਤਾਂ ਕਿ ਉੱਥੇ ਪ੍ਰੋਸੈਸਿੰਗ ਟਾਈਮ ਘੱਟ ਰਹਿੰਦਾ ਹੈ। ਸੋ ਇੱਕ ਵਾਰੀ ਫੇਰ ਮੈਂ ਤੁਹਾਨੂੰ ਦੱਸਣਾ ਚਾਹਣਾ ਕਿ ਜੇ ਤੁਸੀਂ ਕੈਨੇਡਾ ਦੇ ਵਿੱਚ ਵਰਕ ਪਰਮਿਟ ਦੇ ਤੌਰ ਤੇ ਆਉਣਾ ਚਾਹੁੰਦੇ ਹੋ ਤਾਂ VisaLink ਇਮੀਗ੍ਰੇਸ਼ਨ ਹਮੇਸ਼ਾ ਤੁਹਾਡੇ ਲਈ ਹਾਜ਼ਰ ਹੈ। ਤੁਸੀਂ ਸਾਡਾ ਪੇਜ ਲਾਈਕ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ ਫੇਸਬੁੱਕ ਦੇ ਉੱਪਰ VisaLink ਇਮੀਗ੍ਰੇਸ਼ਨ, ਅਤੇ ਤੁਸੀਂ ਸਾਡੇ ਵੈਬਸਾਈਟ ਨੂੰ ਜਾ ਕੇ ਚੈੱਕ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ visalink.ca। ਮੇਰਾ फ़ोन नंबर है 7782463637 778 246 3637। ਇਹਦੇ ਉੱਪਰ WhatsApp ਮੈਸੇਜ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ। ਮੇਰੇ ਪਾਰਟਨਰ ਮਿਸਟਰ ਦੇਵ ਗਿੱਲ ਨੂੰ WhatsApp ਮੈਸੇਜ ਕਰ ਸਕਦੇ ਹੋ 6045126708 604 512 6708। ਤੁਹਾਡਾ ਵੀਡੀਓ ਦੇਖਣ ਲਈ ਬਹੁਤ ਬਹੁਤ ਧੰਨਵਾਦ। ਸਤਿ ਸ਼੍ਰੀ ਅਕਾਲ।